जय सतनाम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त गिरौदपुरी म हमर दूसरा दिन के तीसरा भाग म आप मन के स्वागत हे। अउ आज हमन जावत हन भाई गुरु घासीदास बाबा जी के घर, यानी कि ओखर जन्म स्थल, जिन घर म ओखर जन्म होए रिहिस हे। यदि आप मन ह भाग 1 अउ भाग 2, मतलब कि छाता पहाड़ अउ अमर कुंड के वीडियो ला नइ देखे होहू, त जाके सबसे पहिली ओला देख लव, यदि आप मन ला छाता पहाड़ अउ अमर कुंड के बारे में जानना हे तब। गुरु घासीदास बाबा जी के जन्म स्थल जाने का मार्ग वाला जो बड़े से गेट आप मन देखे हव, उहाँ से करीब 500 मीटर के दूरी म ओ जगह ह स्थित हवे। अउ जैसे ही आप मन ओ जगह म पहुंचहू, त आप मन ला सामनेच म एक ठन बड़े से जैतखाम देखे ला मिलही। वैसे ये घर ह तो घासीराम रात्रे जी के आय, जे जगह म पहिली गुरु घासीदास बाबा जी के घर एक समय म राहत रिहिस हे, लेकिन ये जगह म घासीराम रात्रे जी निवास करथे। त घर के अंदर चलथन अउ ए घर म जो बाबा जी ह निवास करथे, ओकर से गुरु घासीदास बाबा जी के जीवन चरित्र के बारे में जाने के प्रयास करथन। अमर कुंड ल घूमे के बाद भाई हमन पहुंच गेन भाई गुरु घासीदास जी के जन्म स्थल म। अब भाई हमन चलथन भाई गुरु घासीदास बाबा जी के घर म अउ जाने के प्रयास करथन भाई कि भाई गुरु घासीदास बाबा जी के यहाँ कइसे रहन सहन रिहिस हे, ओकर जीवन कथा के बारे में। बोलो गुरु घासीदास बाबा की। हाँ जी बाबा, एक ठे बताओ, अभी ये जो देख रेख हे, अभी ओकर कौन सा वंशज के अंदर में हे? ये हमर रात्रे परिवार के नहीं बेटा। नहीं, जैसे अभी हमर गुरु हे, खुशवंत गुरु हे, रुद्र गुरु हे, विजय गुरु मन हे। ये मन नाम सहारा के गुरु हे के दादा। अभी वंशज ओखरे हे, तो ही कहाथन ना, अभी एखर देख रेख ओखर हाथ में। यहाँ के देख रेख ला हम ही मन करथन बेटा। हमर रात्रे मन खुद के जगह हमन के कुछ नहीं। हम ही जो करथन, अभी खुशवंत गुरु हम मन बने हे अध्यक्ष अभी। आथे पूजा अर्चना करके अपन चल देथे, तो अभी क्यों का हे? ओमा तो सतनाम नहीं भजे बेटा। हाँ, है नहीं? एकरे बदौलत आज गुरु कहावत हम। हाँ, ओखरे बदौलत। ये देख, खुद का तक नहीं पूछा हमारा। हाँ, वही बात सही बोले। कर्म करही, तेकरे फल हमारा हो। गुरु के गुण होना चाहिए। हाँ, गुण। पूरा मानव समाज के गुरु कोन हरे? ए हर बाबा घासीदास बाबा। पूरा मानव समाज के, सतनामी के बाबा नहीं, वही। सबके बाबा ए हरे, एला बाबा कहे हे। एकर बेटा अमरदास, बालकदास, सागरदास, सलगढ़िया दास हे। हाँ। अउ बेटी सुभद्रा, ए मन एकर ओरिजिनल लइका हे, एला कहे जथे गुरु। अब गुरु, मोर बेटा ह, मैं ह एक घर के पुजारी हंव, तो मोर बेटा ह मोरे कर्म नहीं कर सके। सही बात। मोरे च बेटा हे तब बोले, मैं खुद कह, मैं ह चार झन संत के सेवा करत हंव, एकर नाम के गुणगान करत हंव, तो मोर बेटा ओ करही त ओकरो नाम हमर भूल जाही लोग बाग। सही कहा था। जैसे अभी तक हो गए, अब तो वो नहीं होए ना। लेकिन इहू मन ला डेवलपमेंट हो जाए। वही तो का, तो वो खाद्य मन के कोनो ला नॉलेज खाइए। इलाज तो हमर भाई हे वो तो का, जान भाई कथे दे दे भाई मंदिर बनवा दे, बोलते कि तो सरकार चल, तो रमन के कार्यकाल में चलत रही, मैं कहता बढ़िया बात है, बन जाएगी तो अच्छा तो बात है, नहीं कमाई हमर खा थोड़े रही है, हमर मैं चल रहा मोर बच्चा मन तो कम से कम देख बाबा जी की शान अच्छा बनी थी, ये उद्देश्य बेटा। और रुपया पैसा धन संपत्ति से मतलब नहीं। यहाँ के जैसे कि बाबा आधा आधा काम बच अभी आधा आधा काम होए, घर वैसी के वैसी है। हाँ, हाँ। थोड़ा तो ओला देख के हमन सुरक्षित है, देख, शासन ला देवाए हे, ट्राइबल में देवाए हे, तो एक दिया तेल नहीं दे शासन अभी तक। एक दिया तेल, ज्यादा दूर के बात, एक ठो नारियल। तो जैसे आधा आधा काम होए, ओला स्टार्टिंग कोन करा रही? रमन के कार्यकाल में चलत रही क्या था? हाँ, हाँ। भाजपा सरकार आगे, भूपेश बघेल मुख्यमंत्री बनिस, कांग्रेस सरकार, तेमे ले बंद रही, मतलब यहाँ तक आए नहीं है। हाँ। नहीं आए हो, आज तक नहीं आए। भूपेश बघेल हाँ। यहाँ तक आए नहीं कथा था। मेला में भले आवा चाहे, चाहे घंटा आए उनके, पर हाँ, तीन बार ओकरो बार लगे तो हो जाएगा। तो करबे त होही धन, कहे से हो जाही। मैं हाथी पालता हूँ कहीं तक पाल, कहे पाला जाही बेटा। ये का है बाबा, हमर जो समाज के युवा मन हे, बच्चा मन हे, युवा छोड़ बुजुर्ग मन भी, ये असली सच्चाई जाना नहीं, और असली कोन काम करत हे, कैसे काम करना चाहिए, बहुत विचलित हे। अभी मंदिर परिसर में जाते कतका गंदगी हवे। हाँ, बहुत है, बहुत ओकरे बारे में बात ज्यादा दूर के बात है। आप मन तो दर्शन करे जात हन, देखत हन। मैं ई मेर ला देखत हन। इहे बैठे हन, मैं गेन या तब देखत। हमन अभी के बात का, कतका गंदगी हे ओमे तेला। वहाँ घुसते ही अब जतका चढ़ उतरी होते हैं, वो मन के खजांची में जाए। जेला गुरु कहत हन। गुरु कहत हन। पता नहीं गा, बियाह का धुल्ला दिन ला विजय गुरु बियात रही। अब इधर वो ये है। रुद्र। हाँ, रुद्र, देह है। खुशवंत। खुशवंत है। ते मन अध्यक्ष बने, अब एकर खदान जिन दे। वो चार दस, वो मेरे है लगाती से कचरा कूड़ा सुरक्षित रहती। वही हाँ। कचरा कूड़ा उठाए। वही तो बाबा पैसा, बाबा लेहे करती, सेवा करती। तो कहाँ पाबे भैया? हाँ। तो कभी तो है, दुख के बात है बेटा, ते कल नहीं, बाबा जी सब लोग समझते ऐसी बात। वही बाबा, का है देख, हमर समाज के जो व्यक्ति मन है ना, गुरु, ई मन जो रहिस हमर गुरु घासीदास बाबा जी, एकर जो पुत्र मन रहिस, वंशज मन रहिस, अउ अभी के जो गुरु मन है ना, तेन मन सिर्फ नाम के गुरु अउ फायदा के गुरु। नाम के गुरु अउ फायदा के बेटा, कुर्सी पाए बर ए मन टिकट मन लड़त हे, हाँ। इलेक्शन लड़त हे। ए बाबा जी लड़े बला, एक काकर में लड़िस होही है। एखर अतका उमन नहीं लड़े, ये तो हर आदमी में लड़े। ए पूरा मानव समाज के बेटा, चोर चंडाल सज्जन कोनो भी आ जाही, एकर शरण में आ जाही, तेकर मुक्ति होगी। तेला मैं एक एक ठन जानता। एला लड़े के जरूरते नहीं है गा, ये काहे लड़ही यार? अरे, एकर में का चीज खंगे है बेटा? हाँ, एकर में सब आदमी आत हे मंगे ये ला। देने वाला बेटा, हाँ। गद्दी में अभी बैठे, देने वाला है बाबा। देने वाला। आसरा देने वाला खुद बाबा है। संत मन चढ़ावत हे ना, ते दू पैसा चढ़ावत हे, अगर पुण्य खाता है, मैं तोर आँखी ल मूंद दहूँ कहा जाए। ये मालिक हुए है, नहीं, ते नहीं देख सकते। नहीं? तो हाँ। दान पुण्य के खाता है, तो पुण्य खाता में लिखा हुआ। हाँ। अउ सेवा करत हन बेटा, मैं तो कर्म करत हन, तेकर फल के भोजन तो करबेच करही। हाँ, सही बात। बाल बच्चा भोजन करही कि नहीं करही? हाँ, हाँ। खरीद कि नहीं करही? हाँ। नहीं? तो मैं नहीं खा दऊँ, कौन खाए? हाँ। सेवा भी करिहा, अउ खिलाहा, एक गिलास कम से कम संत ला पानी पिला सकते हैं। बाबा एक गिलास पानी दे के ही, उसका फर्ज बनथे ना, कम से कम पानी ला पिला सकते हैं। हाँ। खाना ला नहीं दे सकते हैं, तो उतना कर सकते हैं। ये होथे बाबू हो। तैं रंगा दे बाबा सतनाम के रंगनी मा, तैं रंगा दे गुरु सतनाम के रंगनी मा। तैं रंगा दे बाबा सतनाम के रंगनी मा, तैं रंगा दे गुरु सतनाम के रंगनी मा। तोरे चरण के धुर्रा बन जातेंव, तोर महिमा ला बाबा मैं गातेंव। तोरे चरण के धुर्रा बन जातेंव, तोर महिमा ला बाबा मैं गातेंव। रम जातेंव मैं सुमरनी मा, रम जातेंव मैं सुमरनी मा। तैं रंगा दे बाबा सतनाम के रंगनी मा, तैं रंगा दे गुरु सतनाम के रंगनी मा। तैं रंगा दे बाबा सतनाम के रंगनी मा, तैं रंगा दे गुरु सतनाम। हाँ, ये घर हा, मतलब, घासीदास के अस्थि हरे नहीं? हाँ, ये जन्म नहीं हो। एमे जन्म, जेमे जन्म होई, तेमे रहत रही। हाँ, हाँ। आप मन यहीं पे निवास करत हो घर में? हाँ, हमारा रात्रि परिवार था, हम लोग का बेटा, बड़े सीनियर था ना, हाँ। वो जमाना में बाबा जी जन्म ले, तेकर पहली लंबर में जुगाड़ धाने बोन करी, भाटा छोड़े। माल गुजार, ये तेल मंडल के है, अब मंडल शब्द ल जाना, आ शब्द के। छुआछूत भेदभाव माना, हाँ, मार, हाँ। मार तो कहाँ है? ओकर नाम से ही ज्योति पुरुष का अवतार है बेटा, वो घासीदास पूरा मतलब साधारण मनुष्य नो है। त बाबा, हमन एक झन कर पूछे हन, मतलब छाता पहाड़ गे रहेन अभी, वहाँ पूछे हन, त वो बोलत रहिस कि गुरु जी ह जन्म ही नहीं ले हे, वो प्रकाश है, ऐसे वो वैसे। प्रगट, वो प्रगट हो है, माँ जी कहेगा, माता अमरौती के गर्भ हो, मरत है ना, हाँ, हाँ। फलाना करके गर्भवती का कथन, हाँ, हाँ। पेट में हवा गया, हाँ, हाँ, कथन है। हाँ। तसे माया गर्भ है बेटा, अमरौती माता। हाँ, हाँ। यानी अब वो प्रगट हो, प्रगट होके ओकर घर अंधेला रहे ते उजाला हो, प्रकाश छा गया, हाँ, हाँ। लाइट जलत हो। हाँ, हाँ। तो महू अमरौती के नींद आई, तो मोर तो प्रसव के पीड़ा भी नहीं आई, तो कैसे लइका हो गए? हाँ, हाँ। माता के गर्भ के प्रसव पीड़ा ही तभी तो पैदा हुई। हाँ, हाँ। तो माता को तो प्रगट हो ही तो कहाँ पीड़ा आई? हाँ, हाँ, हाँ। है नहीं? तो माता अमरौती कहे, तब महू बाबा कही तो पैदा है। नारी एक कोई हमर का साधारण मनुष्य थोड़ी हो, ये महान पुरुष है, हमर बेटा बन के आए हैं। ऐसे कही। तब ओकर आरती उतारिन माता अमरावती बाबा महू दास। हे साहेब, कसम हम लोग कौन विश्वास करी? ऐसे कही। त नहीं, महू अमरावती दाई दादा हो, मैं तोर बेटा बन के आए। त ये रूप ले छोड़बे त विश्वास करी। हाँ। यानी जने वो कंठी माला पहिने रहे, बाबा जी खड़ाऊ लगे रहे, वो चंदन लगे रहे, और प्रकट हो रहे। तब फिर कहते, मैं तोर बेटा बन के आया हूँ। ऐसे कि फिर नारपुर बच्चा पैदा हो रहा था, तो बेटा नारपुर लगे रहे। हाँ, हाँ। और छोटे मुसवा का तो दर्द रहा था, छोटे बच्चा। हाँ। उसी प्रकार के बच्चा बालक बन के रोइस, तो फिर माता अमरावती के बेटा। तब वो महंगू अमरावती के बेटा एक मान्यता नहीं दी बेटा। ऐसे प्रकार के बेटा जाने। हाँ, मतलब अभी प्रकट होही मन के, मेले मन के मृत्यु नहीं हो बेटा, धरती पृथ्वी के राज में। एक अवतार कहा था ना। हाँ, हाँ। संखुरा माता अउ ये हा, अउ अमरदास ओकर बड़े लड़का। ये तीनों की मृत्यु नहीं होई बेटा। अभी भी तोरे हमर जैसे मानव के रूप में चलत फिरत हे। हाँ। यानी कि मानव के रूप में, लेकिन हमर ये पापी नजर में दिखाए तब। हाँ। ये बबा ही थे। हाँ। नहीं, ना जाने तोरे के रूप में बबा आए हो, मोर परीक्षा ले बर ता। हाँ। नहीं? मोर आत्मा तो भला जान डाली है, बबा जन ये परीक्षा ले बर आए कि मोर आत्मा गवाह दे दी। लेकिन वो हर, वो ओरिजिनल बबा रही है, वो चरण छुआ नहीं जाए। चरण छुआ कभी ना, वो काया होत बेटा देख तो ऐसे कहता, हाँ, वो तो हवा है, अलोप हो जाए। ऐसे देखे न, कहाँ अलोप हो गई। हाँ। जा, ये बाबा कहाँ गए थे, कहाँ गए थे? पछतावे तो बात के पछताए का है? मतलब बाबा हा यहाँ जन्म नहीं ली, लेकिन यहाँ प्रगट ले रही थी, मतलब हाँ, बाबा। प्रगट हो गए। हाँ, ऐसी कहानी। हाँ। यही ओकर स्थल है, यही जगह है, स्थल है बेटा, 24 घंटा जोत जलत रहती है, हाँ। बस नहीं पूजा अर्चना हो। हमर रात्रे हन, हाँ। ओकर सेवा के हन दादा, वो सेवा के रही। हाँ। हम लोग गुरु बनना नहीं है, गुरु बनना कोई साधारण बात नहीं है। हाँ। हाँ। पूरा मानव समाज के गुरु ये घासीदास बाबा हरे। हाँ। ओकर शक्ति से लोग बाग आवत बेटा, देश विदेश तक के आदमी आवत, ज्यादा दूर के बात। तो कोई कुआं ला नानचन में खने हाँ, वही जमाना के बेटा, अब पहले नाला तालाब के पानी पिए बेटा। हाँ। हाँ। जाने, अब तो लाइन फाइन नहीं से। हाँ, लाइन। इंसान ला साइकिल चढ़े के नसीब नहीं रही। हाँ, पहले कुर्सी पढ़त रहन के समय। हाँ, हाँ। ज्यादा दूर के बात। वो बिलाईगढ़ थाना पर आए ना, तो लालटेन कंडील में आवे। हाँ। थानेदार है कंडील में। तो वो कौन से उम्र में ओला खने, मतलब जैसे? अब वो हर बेटा सन 1700, अब वो पता नहीं सन 1756 के जन्म है ओकर का। हाँ, हाँ। तब वही जोन लेवा छोटे बड़े होइस, बाढ़िस होही, तब तो ये करिस होही। हाँ, हाँ। बचपन कुछ चमत्कार, वो चमत्कार दिखाए होगा, काम करे के लिए आदमी, एक बेटा है, अभी गद्दी बैठे हो। हाँ, हाँ। तोर हमर प्रवचन करत हन, बात करत हन, तेला सुनत हे, हाँ। सबो ल देखत हो। हाँ, हाँ। यह देने वाला है बेटा, लेने वाला नो है, हाँ। वही संत महात्मा पुरुष जन्म लेथे, गरीब उद्धार करे खातिर। त हमन छत्ता पहाड़ में गे रहेन, त एक झन बता दे कि घासीदास ला संत नहीं कहा जाए, गुरु कहिथे, त एक बात सही हरे। तो गुरु नो हा, तो गुरु तो कही, कोनो संत थोड़ी कहे जाही। हाँ, वही कहा कि ताय हम दर्शन करे आवत हन, ये करत हन, हाँ। तेला संत कहे। हाँ, वही वो तो गुरु है, विश्व के गुरु, हाँ। मानव समाज के गुरु है, वो लोग गुरु कहे जाथे। हाँ। जेमा गुण रही, तेला गुरु कथे। हाँ, कतको झन कई संत हरे कि कहिथे ना, संत शिरोमणि गुरु घासीदास के नाम से है कहते। हाँ, हो, तो वही तो बेटा, हाँ। संत ला शिक्षा देथे। हाँ। तो ओकर नाम से वो संत कहाए है। ये जैसे मैं कहा था, हाँ, शिक्षा देथा, चार में बैठे तेला। ते संत जी हा, ऐसे के कबीज कर दी। हैं? धन बबेच बबा थोड़ी कहत रहे। हाँ। वो कर्म के आधार के ऊपर नाम हो बढ़त। तो ओकर शक्ति से लोग बाग मन आवत हे। यह पान पत्ता खदर छवाए रही, तब बोले, "ए धरती अतका कीमत ककरो नहीं है।" काबर ए मेर महान पुरुष जन्म ले। हाँ। तेकर नाम से धरती के अमर है। ओकर नाम से धरती ह खपरे छानी रही है। हाँ। ऊपर ह, अब ये बाहर, ये ले, अब पब्लिक आके के रिपेयरिंग भर होए बेटा है। नहीं तो मिट्टी के दीवार रही से, तेमा सीमेंट छड़ कर पत्थर के दीवार जेमा ये करके, एमा सेट पड़े करे है पत्थर। मजबूत बना है कहते। हाँ। अब ये धरोहर रही, कलम खड़ा हो चारों तरफ। एकर बाद में ऊपर भले गुंबज बन जाही, मंदिर रही, सब बन सही। और फुहारा सुहारा बना से सब देखा था, हाँ। कलम खड़े देखे, कुआं अधूरा पड़े देखे। तो 6 साल हो गए का और बना? 7 साल नहीं हो बेटा। 7 साल हो गए, हाँ। अब एक पंचवर्षीय घाल दिस। हाँ। इस वक्त कांग्रेस सरकार। हाँ। और ये वो मयूर बोलत रहिस ओकर बारे में। हाँ? मयूर। हाँ। मयूर रखे रहो, मयूर बोलत रहिस। कौन मयूर के? हमर संगवारी आइस हे, त ओकर मयूर रहिस हे, दिखा देते। हाँ, वो रक्षा करे, वो बारी वारी के, ओला बोलत रहिस। ओ, हाँ बाबा, वो मयूर रहिस हे, प्रकार के आए। मयूर रहिस हे, हाँ, उहिल महूँ पूछूच कहात रहे, मयूर रहिस हे, एक ठो कहाँ चल दे हो? वो पारा लइका ना पाले रहिन मयूर, ते बेटा, मयूर तो जंगल में मयूर आ जाए, भालू सालू मन आ जाए, उस समय में हिरण मिर्गा मन आ जाए, धान हम बेटा। अब वो कहाँ रही मत बेटा, एक हाँ, हाँ। काबर एक बार आए रहे ना, तब मयूर हाँ, रहिस हे, रहिस हे, हाँ, मयूर रहिस हे। हिंदू पारा, हाँ, हाँ। हिंदू पारा, तुम्हार पारा। हाँ। रखे रहिथे, चरे बुले खेले बर आवय, तेला देखे हो? ए, जैसे कि यदि उहाँ, उहाँ वाला साग सब्जी बोआत रहिस पहिली, तो ले कोई नुकसान पहुँचात, अब्बड़ चिल्लाए नहीं उहाँ। हाँ। त घर के मन जावे, त उही ला देखे रहे हों मैं एक बार। हाँ, हाँ, उही में पड़ोसी मन रहिथे, तुम्हार पारा के मन रखे रहिन, हाँ। पाले रहिन। ते ये देख, अब वो का, मोर करा कमी नहीं बेटा, नहीं तो साग सब्जी तो बाड़ी में 12 महीना भांटा, मिर्चा, हाँ। तो हर चीज लगे तो लगाबे, का नहीं, धरती में का चीज नहीं उगी। अब वही दिन के समय के भेंटिया कभी थोड़ी भेंट बेटा। अभी धरती अमर है, है? एले गांव भर लगे तो बना लेता अपन दाई। नहीं बनी? एक अलग छोटे बना देवे तो हो बनी। हाँ। तो धरती तो कहाँ है? अभी धरती पूजा हो। ऐसे। तो बाबा, वो अमर कुंड का वाला है रे वो? नहीं? अमर कुंड हवे ते है? वही में अमरदास गुरु लेके ओकर पहला अमर बना देता, वो बहुत खोले अंदर। नहीं, ये जो कुंड हवे ते छाता पहाड़ जाए वाला रोड में ते है। एक ठो हे अमर कुंड भी। कई जगह जगह वहाँ जंगल में कुआं है बेटा, हाँ। संत मन आया के खोज करत हे, अमर कुंड हे, तो कुंड हे, हाँ, कुंड हे, कई कई के नाना प्रकार के। अब ऐसे ऐसे कहे तो गलत है जाने बेटा, बाबा जी की जगह में वो बोल रही तो झूठ बोला नहीं। हाँ। हाँ। कसना कसना पानी के साधन में हवा जंगल में घूमबे तब पता चल। हाँ। तो देख, ऐसे, वैसे, वैसे कि अब नहीं तोला मैं कहा बाबा जी के दर्जा थाम लगी, पास दिन गड़ा देते, अब दिया जलावत नहीं, का मतलब है? गड़ाए से। हाँ। और नाम की पूजा कर दी सुन। और जय थाम ला गड़ा दे हैं, ओकर दिया जलत हे कहीं। और मेला समय आही तो बड़े बड़े डांटी बढ़ाए नहीं, सादा सादा पहले नहीं। अब दू पैसा कमाओ के दिया जला बैठे नहीं, पैसा कमाए तरीका। जाने बेटा? और ओकर नाम से मैं कहा पुराना चीज का है, तो पुराना चीज है धरती माता है। अब काला पहाड़ है। अभी तो जोत जलत है, एक गद्दी खड़ा है, और मान ले बेटा बाबा जी साक्षात बैठे, अभी बैठे, हाँ। बैठे छे हकीकत है, लेकिन तोर हमर नजर में दिखे तब, हाँ। अभी नजर में हमर नाना प्रकार के कुकर्म करत है, तो हम लोग दिखी थोड़ी, ओकर मार्ग हम चलत हो, वो या चलत नहीं आदमी, ते 2 सेकंड अपन ऊपर नमन करके दर्शन करके ऊपर की दर्शन कर, वो बैठे, बैठे, अपन तो नजर के सामने बैठे। नहीं बेटा, ऐसे एक रहेगा, लो, चल जाए सब। हाँ, तो बाबा घासीदास के कई झन बेटा बेटी? और आगे बाद कई जगह ही तब ओकर छोड़ हम आर बोले। हाँ। अमरदास गुरु तो है अमृतसर में जाके वो वाहे छाता पहाड़ से अमरदास गुफा से ही जाते का? हाँ। अमरदास गुफा है ना, हाँ। तो उन्हें लेके ओकर काया ल अमर बनाए, बाबा खोल बेटा पकड़ा। हाँ, अमृत वही है ना, अमृत का, जो अमृत लाने रहिस बोलते ते हैं। अमृत के चरण कुंड, अमृत कुंड के हर बेटा, जब से जन्म ले है ना, जो सबसे बड़ा अमृत के धार रहे बाबा। जो सतपुरुष पिता पे ही जेन सृष्टि करे निर्माण दुनिया के। जाने का? तो जो घासी तो ज्योति पुरुष तो हाथ में लेके धार ही जब से जन्म ले तब से। और हमारी जिंदा समान दिल आदेश दे देना, कि कल लाश पर खराब मत होना चाहिए, सो एक समान रखे रहेगी। धरती माता अपन कोरा में रखे रही, एला आदेश दे रही। काबर वो निर्माण करे, विश्व के रचिता है, सतपुरुष पिता। हाँ। तो जेला आदेश दी थे, काम ला कर पर नहीं, जे बड़े तो है, है नहीं? पुरुष पिता। हाँ। तो धरती माता पर लाश सुरक्षित से रखो, महान संबोधन। ये भी आदि वो है, है नहीं? और हमर कस रस बीज के नो है बेटा, न साधारण मनुष्य नो है बाबा घासीदास। अमरदास ओरिजिनल ओकर बनाए प्रगति पुरुष की। कोई उनकी मृत्यु नहीं होती। तो तोरे हमर कस बतावत हन, तोरे हमर के मानव रूप में चलत फिरत है, कितना तो ओकर छाया, ओकर छत्र छाया पड़ गेल बेटा, जब मार्ग हम चलत है, जीव की मुक्ति। बाबा, जो सामने जैतखाम है, वो ओकर जन्म होए के बाद ही लगाए रहिस का बा? बाद में लगाए हो गए, 30, 40, 45 वर्ष हो गए, दूसरा है वो। दूसरा? वो बाबा जी के गड़ाए हुए, गड़ा के, हाँ। निशान छोड़ के गे चला। तो वो छोटे आकार आ गए, कटोर के खड़ा साधु रहिस ना, ते मोला देख, जगह की अपन ले लो। ये दूसरा हो गया, 40, 45 वर्ष ही होत है, लेकिन वही स्थान में गड़े है बाबा जी गड़ा के। अब का चीज है रही बेटा, आदमी है नहीं रहा, 100 साल तो खड़ा नहीं गया, तभी आदमी गया। अब बाबा कहाँ है, कभी तो पाही। पास में ऊपर गया, तब मैं निकास करने में गया, हाँ, कर्म करही तब तो दे रही, कहाँ कर्म का दूर होता है लोग, क्या चीज, ऐसे, ऐसे तो है। ये जो घर आप मन देखत हव, वो ह घासीराम रात्रे बाबा जी के आय, जेकर से अभी हमन वार्तालाप करे हन। वैसे संगवारी हो, गुरु घासीदास बाबा जी के समय के फिलहाल ओकर से संबंधित कुछ भी जरूरी चीज ह तो नहीं है, सिवाय एक छोटे से कुआं के, जेला गुरु घासीदास बाबा जी ह अपन हाथ से बनाए रहिस हे। त घर के पाछू म छोटे से बियारा या बाड़ी हे, त आप मन ला ओ तरफ ले चलथन अउ आप मन ला ओ छोटे से कुआं हे, तेला आप मन ला दिखाथन। त आप मन ह भाई ये जगह ल देखत हो भाई, त ये हरे गुरु घासीदास बाबा जी के बाड़ी। अउ आप मन ला दिखात हूँ भाई, गुरु घासीदास बाबा जी ह अपन हाथ से जो खने रहिस वो कुआं ह, ये हरे ये दे। त भाई आप मन ला पास से दिखावत हूँ मैं। त नीचे ल दिखा भाई। त आप मन देखत हो भाई कि जो वहाँ पत्थर वाला जो लेयर है ना, ओकर नीचे से वो हरे भाई असली कुआं जो भाई बाबा जी ह खने रहिस हे। और अभी ये जो ऊपर मन ला आप मन देखत हो ना, ये जो है, एला ना भाई अभी अभी नवा बना है, मतलब ये, ताकि वो खराब मत हो, यानी कि थोड़ा सा सुरक्षा बचाव के लिए। मन भाई आप मन ये देखत हो भाई, कुछ कुछ अभी अभी नया नया चीजें मन में बनावत हवे दे। और आप यहाँ पे देखत हो कुछ कुछ डिजाइन बनाए गए हवे यहाँ पे, जो भाई बाद में अगर बनही ना तो बहुत सुंदर लगही, लेकिन ये जगह ह। नीचे सब बना ले रहा, जो अगर वॉइस ओवर करना है ना तब। कहाँ रे पानी? पानी पियत हे वो तो। पी लो ना, पी लो। हाँ, हाँ, हाँ। 4 बजे तो 4, 5, 7 के बदल। आप मन भाई गुरु घासीदास बाबा जी के जन्म स्थल में पहुंचो भाई, त आप मन ला सबसे पहले भाई ओकर घर के सामने एक जैतखाम दिखही, जो कि भाई 45 साल हो गए, जो कि भाई नया बनाए उही स्थान में, जे जगह में भाई एक छोटे से अउ जैतखाम वो बाबा के समय में बने रहिस हे, तो वो जगह ला, तो उही स्थान में एक ठो नया जैतखाम अउ बनाए गए हे। और साइड में देखत हो भाई कि ये जो कुछ नया डिजाइन बनाए हुए हे, ये भाई कम से कम करीब करीब 7 साल हो गए और अभी तक ये चीज है अभी बनी नहीं है, अधूरा है। त गुरु घासीदास बाबा जी के जन्म भाई सोमवार माघ पूर्णिमा 18 दिसंबर सन 1756 म पवित्र गांव गिरौदपुरी म होए रहिस हे भाई। अउ एकर पत्नी के नाम रहिस भाई सफुरा माता, अउ एकर पिता के नाम रहिस भाई मांगू दास, अउ माता जी के नाम रहिस भाई अमरौतिन माता। त भाई गुरु घासीदास बाबा जी के टोटल पांच बेटी बेटा रहिस हे। त भाई चार पुत्र रहिस हे अउ एक बेटी रहिस हवे। त पहले बेटा के नाम रहिस हे भाई अमरदास, जे कि भाई बाल ब्रह्मचारी हरे, और दूसरा भाई त्यागी तपसी बलिदानी राजा गुरु बालक दास, और तीसरा बेटा के नाम रहिस हे भाई अड़गढ़िया दास, और चौथा बेटा के नाम रहिस भाई अगर दास। अउ ओकर भाई एक झन बेटी रहिस हे, जेला भाई लोगन मन ह सोहद्रा के नाम से जाने जाथे, लेकिन ओकर असली नाम सुभद्रा रहिस हे। गुरु घासीदास बाबा जी ला भाई छत्तीसगढ़ में महान संत, समाज सुधारक, सतनाम पंथ यानी कि भाई सतनामी समाज के प्रवर्तक के रूप में जाने जाथे, जे ह भाई समाज में जाति पाति, भेदभाव अउ छुआछूत के खिलाफ भाई आवाज उठाए रहिस हे। घासीदास बाबा जी ह मानव ला एक सुखद जीवन जिए बर भाई बहुत सारा संदेश, सिद्धांत अउ उपचार दे रहिस हे, जेमा भाई मनखे मन के सबो एक समान होथे अउ सत्य ही ईश्वर हरे अउ ईश्वर ही सत्य हरे। ऐसे ऐसे कुछ बहुत सारा विचार रहिस हे, जेला भाई आप मन लोगन से सुनहू और संत मन से बात करहू त आप मन ला एकर बारे में जानकारी आप मन ला मिल जाही। अब भाई जन विश्वास और लोक कथा के अनुसार भाई गुरु घासीदास बाबा जी समाज सुधारक तो थे, लेकिन भाई उनके पास एक अलौकिक शक्तियाँ थी, जिसे भाई आप लोग तो, अगर आप सतनामी समाज के हैं तो आप लोग जानते ही होंगे।